स्कूल के छुट्टी के बाद पहुंच गेलियो अपन गांव के तुलबुलिया बधार। काहे कि खेत उत तैयार हो रहो धान रोपे ले, आ चौकी उकी पड़े वाला हलो, जोताए वाला हलो। तो हम भी पहुँचलियो, करीब कुछ चपड़ा कुदार जे भी हलो अपना कंधा पर टंगलियो। का जब तक अपने नहीं रहो जब तक जन मजदूर बढ़िया से काम नहीं करतो, इसलिए वहाँ मौजूद रहना जरूरी है। तो हम भी पहुँच गेलियो, ट्रैक्टर से जोतवा रहियो खेत। देखो ये कोना छूट जा है तो बाद में ट्रैक्टर जो है ना बैक करके लाबो, कोना खींचो है का घुर जाए ना, हर बैल नहीं ना कि कोना हरो बैल से कोना छूट जा ले। तो ट्रैक्टर से जी आसान हो गए। सब लोग देखो अपन बारी के इंतजार कर रहा कि किनकर खेत में कखने जीते, ओकर बाद जोता गेलो। तो एने राजू बाबू और राजू दुनू चौकी चढ़े के व्यवस्था कर रहा, दूगो चौकी चढ़े पड़ते। हमरो सब कह रहा चढ़ोन सर चढ़ोन सर, हम कहलिए नहीं भाई नहीं चढ़बो, हमरा डर लोगों को। अब उतरूम तो खूब हम दादाजी के कहे पर चढ़ोली चौकी, हलस हलस के चढ़ोलिए हम चौकी, नहीं कोलखी तबो चढ़ोलिए। देखो चौके देवे से क्यों है ना जमीनिया बराबर हो जाए, और जब जमीनिया बराबर हो जाते तो रोपनियन के रोपे में भी अच्छा लगता है, और पनियों भी बराबर मात्रा में रहते पूरा खेता में, तो उपज जीरी अच्छा होते। ऐसे उखड़ खावड़ में भी हो जीते, ऐसा नहीं कि बराबरे करना है। नहीं देखो बगुलबन ये भी ताके में रहो अपन भोजन पानी के इंतजाम में। पहले बगुला पर वो कहावत सुन लो ना, बगुला बगुला दान दे, नहीं दे तो चिनिया बेदाम दे, और नहीं दे तो फूटल कौड़ी दे। वो कहावत हले पहले बुतरू में खूब कोहली बगुलवा जब उड़ोले। तो अब बगुला देखे ले मिलतो तो देखो आओ खेता देने भारी मात्रा में चंद्रता के देखो बैठ के खैनी खा रखी, आराम कर रखी है। वो अपन खेत के बारी के इंतजार में हखी। एने देखो संजय बाबू जे हथिन वो अपन खेत में चौकी दिलवा रही है, चढ़ल हखी चौकी पर। खूब मजा आबो चौकी पर चढ़े में जी, लेकिन खतरा रहो है कि कहीं गिर गलो तो फिर गोड़ा सोझे हो जितो, और नहीं तो मजा तो बहुत है। तो लगतो कौन मारे एकदम 5 स्टार वाला झूला झूल रहा है। और खेती करबो तो अपने तो कमा कर ही पड़तो, कितना जन मजदूर पर आश्रय लेबो। अब देखो बगुलबन सब उड़ उड़ के जा लो, देख लो कैसे धारी सरिया पर बैठ गए, कितना सुंदर दृश्य है। तो ये सब गाँव में ही देखे ले मिलतो। तू सब अगर खेती बाड़ी कराबो को तो लिखो कि कौन गांव से हको, कहाँ हको, तोर पहरोपा होलो कि नहीं होलो। हमर तो भी 1-2 दिन पहरोपा में देरी हको, देखो सुकर उकर के करेबो।